राज्य शिक्षा विभाग द्वारा आयोजित स्कूल के 9वीं और 11वीं कक्षा की परीक्षा शनिवार से शुरू हो गई। शहर के नेताजी सुभाष विद्या निकेतन स्कूल के प्रधान शिक्षक ने बताया कि 9वीं कक्षा में कुल 179 छात्र हैं और 11वीं कक्षा में कुल 202 छात्र छात्री परीक्षा देने के लिए विद्यालय में उपस्थित हैं और परीक्षा में किसी भी तरह की परेशानी नहीं है, कहा शिक्षक दिव्येंदु विकास सेन ने। আমার নাম দিব্যেন্দু বিকাশ সেন, আমি এই স্কুলের ভারপ্রাপ্ত শিক্ষক। আপনার স্কুলে কিভাবে কতটা পরীক্ষার্থী রয়েছে, কতজন পরীক্ষার্থী রয়েছেন, কতটা শুরু হয়েছে, কোনো সমস্যা আছে এখানে? পরীক্ষার্থী তো রয়েছে 9-এর 179-এর মতো, আর 11-এর 202। তো পরীক্ষা তো শান্তিপূর্ণভাবেই শুরু হয়েছে। ছাত্রছাত্রীরা এসছে, রুমে বসেছে, কোনো কমপ্লেন নেই তাদের। ওরা পরীক্ষা দিচ্ছে, 80 নম্বরের উপর ভিত্তি করে ওরা পরীক্ষা দিচ্ছে। পরীক্ষা তো চলবে এখন সবগুলি যেমন ফিলোসফি তো নেই, পরীক্ষা চলবে। লাস্টের সাইকোলজি আছে আমাদের এখানে, মিউজিক আছে, এইগুলি আছে। তো প্রায় বোর্ডের परीक्षा तो शुरू हो जाए एरपरेई परीक्षा चलবে আমাদের। पिछले कई महीनों से राज्य भर में विभिन्न छात्र संगठन द्वारा 9वीं और 11वीं कक्षा की परीक्षाओं की संख्या 40 बनाने के लिए शुरू किया गया आंदोलन बिल्कुल भी सफल नहीं रहा है और ये शनिवार से 9वीं और 11वीं कक्षा की परीक्षाओं की शुरुआत से ही समझा जा रहा है।